मौसा, नू किस तरह के काली बन गई एकदम है? बेटा, परहेज करे थी, घर ना कोई था कोनी, किते तो तार कट रहा था, चिपगी। के बताऊं बेटा, म्हारी तो करड़ाई नाचै थी। मैं तो नाट्या करदा, इतना काम ना करे, ना करे। अर मैं कदे घर तै बाहर ना जाया करदी, उसे दिन एकली छोड़ के गई थी उसने, ना तो 24 घंटे हर बार हांडे जाया करदी घर में। मौसी। क्यों गई माँ फिर तू? मन्ने के बेरा था? मेरी प्रीति मेरे तै दूर होगी। माँ ने के जानबूझ के करया यो काम? थम भी आच्छे हो रहे हो। या तो होणी हो है जी। ओ क्यों होगी? इन्हें कोई नहीं टाल सकता। बस बेटा, करड़ाई का फेर था, हो गया नुकसान। नुकसान कोनी बाबू, मेरी तो दुनिया ही उजड़ गई। बेटा, संभाल अपना आप ने। हम ब्याह में गए, जब भी कहवां थे, प्रीति चाल मेरे गैल, वो आड़े रहगी। होणी नै यो तो मंजूर था ना के वा गैल जा सके थी। तो अगली नाटगी, के करां? नू बोली घर का काम कौन करेगा? भाई, उसकी आ रही थी, कोई किमे कही जाओ चाहे। मौसी, इब रोण पिटण में ना इंसान दोबारा कोई आवे कोनी। ठीक सै, अपना दिल ने समझाओ और काम धंधा करो, टाइम पर रोटी टुक्का खाओ। संदीप, इसने समझा, यो बावला हो रहा है। दुख के कोनी उतरदा, गला तै नीचे, के खा ले। मौसा, मेरे तै बड्डे ताम सो, ताम भी समझा दो। अरे हमारी मानदा तो कोनी, समझाया तो बतेरा है। भाई के मानण के काम सै डिम्पल, तू इसी बात करण लाग रहा। भूल पड़दी सी पड़ेगी भाई। 24 घंटे नू लागे है कि इब रुक्का मारेगी, स्याणा रोटी खा ले, स्याणा पाणी पी ले। म्हारे भी याद आवे जी, म्हारी भी बाहण थी, अरे एक क्यों थी? अपना आप ने संभाले, इनाले तो पागल हो जाओगे और फिर किसे दिन के ना रहोगे। और नू रोए गया तो आंख्यां ने फोड़ लेगा भाई। बेटा, कोई बात ना, सबर तो करना पड़ेगा। कितने एक दिन भूखा बैठा रहेगा तू? संदीप का ना देख लेना, इसकी भी तो बाहण थी। अर बाहण भाइयां का तो तने बेरा कितना प्यार था इनका, यो भी तो बैठा करड़ी छाती करे। बस, इब तो सबर का घूंट पीणा है। कित जा फिर तू? मौसा, घर ने तू ए संभाल, ठीक सै, ये तो फिर भी याणी बुद्धि के सै। ठीक है बेटा, रोटी पाणी तो खाणी ही पड़ेगी, उसके गेली के मरया जा भाई। बोल बेटी, के कहवै थी? मैं तो न्यू ए कहूँ हूँ, पीपे की हालत देखी कोनी जाती माँ। अर जै इसका दूसरा ब्याह कर दिया, तो थोड़ा सा भूलण में आसानी हो जाएगी। तो बेटी, तू के बोलण लाग रही है? वो प्रीति तै प्यार इतना करे है, भुला कोन पावै कदे। बाबू। और आण आली की भी जिंदगी बर्बाद हो जाएगी। बाबू, इब वा है कोनी ना इस दुनिया में, और किसकै भूल कोन लागी, और कौन किसके गैल मरया है बाबू, थम अच्छी ढाल जाणो हो। इब नू बता, जै यो किमे उल्टी सीधी सोच गया, तो अपने धोरै के रहेगा? वा भी गई, और मेरा तो जबान भी कोनी पाटदी। माँ, देख, मेरे चाचा की छोरी है, दाम सुथरी है और पढ़ी लिखी है, ब्योंत भी उनका अच्छा है, संस्कारी है। मन्नै नू बेरा है कि वा केपी नै साम लेगी। इब उसनै साथ की जरूरत है बाबू। वा तो साम लेगी बेटी, फिर यो सदमा तै लिकड़दा तो कोनी। इसने तो कोई आए देख ला, यारी प्रीति, वारी प्रीति, नू करी जा है। स्याणा, सही कहवै है या बहू। घर में दूसरी बहू आ जाएगी ना, जब ए भूलेगा वो उसने। अर मैं समझा दूंगी उसने, मान जाएगा। भलो चपलो का न कर देंगे ब्याह उसका। तू मना ले तो, मेरी हिम्मत कोनी उसके स्यामी जाण की। तो इब न्यू के देख्या जागा वो, सारी उम्र क्यूकर हांडेगा? बाबू, थाम एक बात बताओ, या तो ठीक है राम ने कर दी, अगर जो खुदा न खास्ता कल न और ऊंच नीच होगी, फिर क्यां में बड़ोगे? बेटी, तू बात कर तेरे चाचा तै, हम करांगे ब्याह इसका, आपे लिकड़ जाएगा सदमा में तै यो। ठीक सै माँ, मैं बात कर लूंगी, और थम केपी तै बात करो, उसने मनाने की कोशिश करो थम दोनों। ठीक सै, करांगे। अर स्याणा, माड़े मोटे थम भी समझा दे उसने कि मैं समझा दूंगी। घर तो बसाणा पड़ेगा, आपां कितने एक दिन बैठे रवांगे? अर के उम्र होई मेरे बेटे की, या उम्र कटे कोनी सारी। लाग्या जणा कोई है। छोड़ रजनी, तेरा बहम होगा। रात अच्छे तै नींद नी आई ना, इसलिए। माँ, के हो गया? बेरा ना, कोई घेटी भींचे मेरी। माँ, किसी बात करे है? कोई बुरा सपना देख लिया होगा। घेटी कौन बोचे था? ना, बहुत जोर की घेटी भींच दी मेरी, कोई तो सै। कौन हो था माँ? घर नै कौन बड़ सके है, हैं? देख, थारा बेटा भी बाहर है, हम भी थे, नू भीतर कोई आ जाए, किसे की मजाल है? वनीता, मान जा बेटी, मेरी घेटी भींची है किसे नै। माँ, चल मान ली मन्नै, तेरी घेटी बोची है, पर इस कमरा में तेरे सिवा, मेरे सिवा कोई कोनी, तो फिर घेटी किसने बोच दी? अर जै है तो कित है वो, गया कड़ै वो? बेरा कोनी बेटी मन्नै तो, कौन है अर कौन ना। कोई कोनी माँ, बुरा सपना देख्या है। और हो जाया करे एक आधी बार, दब जाया करे, छाती के ऊपर हाथ धर राखे होंगे दोनों, दब गई होगी। ना, छाती पै हाथ कोन धर राखे थे मन्नै, मैं तो सूती थी आराम तै। अच्छा, अच्छा, ठीक सै, ले मैं पाणी ल्या दूँ थोड़ा सा, हैं? हाँ। क्यां में खो री है, के हो गया? कुछ भी नहीं, तम कद आए? मैं तो इब्बे आया था, तेरा ध्यान कित सै? मेरा ध्यान तो कित्ते भी कोनी। तो नू गुमसुम सी किस तरह हो रही है, के हो गया? पता नहीं, अजीब अजीब सी आवाज सुनाई दे है, कदे तो पायल की, कदे रोणे की। बेरा नहीं के हो गया मेरे, पहला तो कदे नहीं होया मेरी गैल इस तरह। तबीयत तो ठीक होगी तेरी? तबीयत तो ठीक है जी। फिर बहम हो रहा तेरा और कुछ कोनी। बावली, सारा दिन काम का लागी रह है, यो काम का प्रेशर में तेरा दिमाग खराब हो रहा है। ना ना, ऐसी कोई बात नहीं, पर छोड़ो तुम, के खाओगे बताओ, बना दूंगी मैं। बनाया कोनी इब ताईं? बना दूंगी ना, अब थोड़ा सा लेट हो गया आज। लेट हो गया होगा शायद, रसोई में भूत बैठा होगा, है ना? कैसी बात करो हो तुम? तो तू ही कह। तो मैं मजाक थोड़ी कर रही हूँ, तुम तो मजाक में ले हो भला। ठीक सै, मन्नै नहीं करनी बात। इब रूस के बैठ जा, चोखा। रजनी, कोई था आड़ै। के हो गया? क्या हो गया? सुत्या था कोई आड़ै। के हो गया? क्यों घबराण लाग रहे हो? अर कौन था? किसका जिक्रा करो हो? मन्नै नू लाग्या जणो आड़ै एक लुगाई सुत्ती है। लुगाई? हाँ। मैं कहूँ थी ना स्याणा, ये घर में किम्मे ना किम्मे है, पर तमने मेरे पर भरोसा कोनी करा। तो ईब कित गई? मन्ने के बेरा कित गई कित नहीं, माँ बाबू ते बात करो इस बारे में। स्याणा। तू मन्ने और डराण लाग रही सै। मैं डराण लाग रही हूँ? जो बात सच है वाए तो बोलूं हूँ, मन्ने भी वो दिन पैरां की आवाज सुनी है। अरे बहम था वो, शायद मन्ने भी कोई सपना आ गया होगा। सपना तो नहीं था, था तो यो सच ही, लेकिन मन्ने नू लागे है तम मेरे तै किमे छुपाओ हो। किमे कोनी छुपांदा मैं, सपना ए था यो। होंदी तो आड़े दिखदी कोनी फेर तन्ने भी। कित गई फेर वा? सो जा। स्याणा, आज तो बहुत बड़ा चाला हो गया। मैं सुत्ती पड़ी थी, मेरी घेटी भींच दी किसे ने। फिर दाऊ बैठी तू तो। मजाक में ना लेवे इस बात ने, सीरियस ले ले। बाबू, खामखा का बहम पाल रही है। किमे बहम कोनी जीजी, मन्ने भी पजेब की आवाज सुनी थी। Our new लग्या था जणो रसोई में कोई जावे है। अर रात थारा देवर भी डर गया, जणो उधर कोई सुत्ती है। इस घर में किमे ना किमे सै बाबू, अर मन्ने नू लागे है अक कोई ओपरी पराई। ले, ना कोई डरे ना तो या डरा देगी। एक बात बता, इतना टाइम हो गया भाई मन्ने तो इस घर में रहती ने, आज तक मन्ने तो किमे दिख्या नहीं है। थमने दिख्या है जी बाबू, थमने? बेटी, मैं तो 60 साल का हो गया, मन्ने तो किमे ना दिख्या इस घर में। बता। तो मैं भी बावली सूं के, अक मैं भी पागल बना रही हूँ थमने? माँ, सपना आ गया होगा। तो बेटा। सपना माँ नै तो आ सके है, मन्ने थोड़ी सपना आया था, मैं तो काम लग रही थी उरे, और रात में डर के। अरे क्या कौन गली में को जाती होगी, और तन्ने आवाज सुन गई होगी, ले खामखा का बहम पाल लिया। आवाज सुन गई। मेरी तो घेटी भींच दी, सारी बार सोया करती मैं बैठक में, कदे भी ना होई इसी तो मेरे गेला। थारो हो रहा बहम, और उसका कोई इलाज कोनी। या तेरी माँ खामखा ही नै बावली हो रही है, अपणे घर नै पितरां का वास सै, कदे दिक्कत कोनी होवे। मेरा ना। माँ, सारी हाण पूजा पाठ करण लाग रही, कड़े तो भूत प्रेत आवैं थे। देख, इसा होगा कई बार, सारा दिन कोई इसी फिल्म देख लिया आप ही, वा दिमाग में घर कर जा, और फिर वो ही चीज सपना में दिख जा है। मैं कौन सी फिल्म देखूं सूं बुढ़ापा में? समझने की कोशिश करो इस बात में, इतनी ढील मत ना ल्यो। काल नै किमे बड़ी दिक्कत होगी ना, फिर पछताओगे बैठ के। तो थम एक बात बताओ ना, थमने दिखे भूत, हमने कोनी दिखदे, हम भी तो इसे घर में रहंदे होंगे। लुगाई तो मैं भी हूँ, मैं के डायन हूँ? वो मन्ने क्यां तै कोनी सुणदी आवाज, जो थारती सुणन लाग रही है। ए बेटी, इनका बहम हो गया और वो दिमाग में बिठा लिया इनने। देखो, बात इसी है, आपणे पूजा पाठ की करके तैयारी, हनुमान चालीसा पढ़ आओ, मंदिर में चली जाइयो। हद करो हो, कोई भी भरोसा कोनी कर रहा। काल नै देखियो, बड़ी चोट खा के बैठोगे ना, फिर समझ में आवेगा थारी। स्याणा, एक काम कर ले, उस रोलिया भगत नै बुला ले। ले। और अपणे कुछ दिखा दे खुले, मन्ने 100% अपणे कोई ना कोई दिक्कत लागे। तेरे मन में डर बढ़ गया, अरे डर नहीं लिकड़ेगा ना, इतना नुए रहेगा। वो न्यू कहा करें ना, बोझा भी भूत दिखे, वा होगी थारे गेली तो। मेरा सिर पाटण हो रहा है, वा बात सोचूं हूँ जब। ए माँ। तो क्यों सोचे है? देख, वो न्यू कहा करें स्याणी और घर खाणी, घणे ही स्याणे के चक्कर में ना पड़े, कुछ कोनी हो रहा, दिमाग तै तार और साइड में हट, बता ले, न्यू तो म्हारा ए कालजा पाड़ोगे कोई ना कोई, ये मन्ने और डरा डरा मारेंगे बाबू। ए बेटी, इसा किमे कोनी। ठीक सै, पछतावेगा, समझ में आ गई? अरे किमे होगा जी, पछतावांगे ना। म्हारे गेला बणी है ना माँ बेटे गेला, तेरे गेला बणी कोनी है, बणेगी जब बेरा लागेगा, फिर बताइए मन्ने तू। कल के सारे वादे आज टूटने लगे। अरे, के हो गया? मैं सूं। अर के कर खड़ा है? तन्ने सानी भी कोनी काट राखी। तो सैनी काटने आया था मैं। तो क्यां में खू रहा है तू? किमे ना भाई, बस नुए टेंशन सी हो रही थी थोड़ी सी। क्यां की टेंशन भाई, बता मन्ने। यो है जो घर में चल रहा है भूत आला। थम होगे पागल, भूत प्रेत किमे कोनी होंदे, सब बहम हो है। मन्ने बेरा बहम हो है, लेकिन भाई सच्ची में जब देखा है ना, तो यकीन करना पड़ेगा आप ही ने। एक काम कर, फिर मन्ने भी उस भूत तै मिलवा, मैं भी पूछूंगा के चाहो हो। मेरा हाथ में होंदा तो यो काम भी कर देंदा मैं। इस दिमाग में तै काढ दे, समझ गया? काढ राख्या भाई, बेरा है ना, जितनी भुलाण की कोशिश करूँ ना, चौगरदे नू देखी जा, जणु कोए मेरा आगे पाछे हांडण लाग रहा है। किमे कोनी सा, बेचैनी है तेरे शरीर में। जद कहा करूँ किमे खाया कर भाई। हळक तै निवाला उतरेगा जिब नै, कित तै खा लूँ मैं? मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी भाई, तेरे भी योए बहम हो रहा है, माँ के भी, रजनी के भी। अरे किमे कोनी, सारे नै कह दो। कदे भाई जै साच्ची में होया तो? तेरा बहम सै? मैं एक काम करूंगा, सोमनाथ मंदिर में जाके आऊंगा, ठीक? बेरा पाड़ के आऊंगा, के सै के नहीं। हाँ भाई, यो काम कर दे। अर कोई गंडा ताबीज हो ना, वो भी ले आइए, मैं बांध लूंगा। ठीक सै, जा तू, मैं कर लूँ यो काम। हाँ, कर ले भाई। हाँ, जा। के बात होगी ताई? भाई, बात के होगी? राजबीर, हम कति परेशान हो रहे हैं भाई। बेरा ना घर में के बला आण बड़ी। घर में? हाँ, एक दिन तो मेरी घेटी बीच दी, फेर छोरा नै दिखी सै, अर इस बहू नै तो रोज दिखै है। ताई, थम एक काम करो। हाँ। मेरी जाण का है एक सेवड़ा, हाँ। उस पै बूझा कर आयो। कड़ै सै भाई, कौण सा गाम में? हमनै के बेरा, हम तो कदे किसे कै ना गए इन सौद्या खातर। भैणी बैठै है बड़ चौक पै, हाँ। अर एक नंबर का इलाज बांध देगा। म्हारी रिश्तेदारी में भी याए दिक्कत थी, एक बार गए थे, आज दिखै उननै किम्मी, घर में जमा सुख शांति रहण लागी। देख बेटा, तेरा ताऊ तो मानै कोनी इन बातां नै, अर मन्नै एकली नै वो जाण कोनी दे। एक काम कर, तू ए ले चाल मन्नै। ठीक सै ताई, 2 दिन तो मन्नै टेम कोनी, अर 5 तारीख नै चाल पड़ांगे आप ही। अरे इतणै म्हारै घर में किमे नुकसान हो गया तो रे? कुछ ना होवै ताई, इतने दिन रुक लिए, 2 दिन और सही। ठीक सै भाई, 2 दिन पाछै पक्का चाल पड़ेगा ना? हाँ, मैं खुद लेके चालूंगा तन्नै, चिंता ना करै। ठीक सै बेटा, मेरे गेल चालिए, भगवान भला करै तेरा, मैं तो जिंदगी भर एहसान ना भूलूं तेरा। एहसान की तो कोई बात कोनी ताई, पड़ोसी तो पड़ोसी कै काम में आया करै। अर 2 दिन एक काम करियो, सांझ सवेरे तो पूजा करियो, गायत्री मंत्र का जाप कर लियो, या अला बला दूर रहा करै। ठीक सै भाई, मैं तो पढ़ कोनी रही, छोरे नै बैठाऊंगी गायत्री मंत्र पै। ए ताई, आजकल तो फोन चाल रहे हैं, फोन में चला ल्यो। हाँ, या बात भी ठीक है भाई, या तो मेरे दिमाग में ही ना थी। कोई बात ना, भाई आला फोन ले लूंगी, केपी आला, और उसमें। बैठ जा बेटा, चाय पाणी बना ना दूं ऊपर। चाह कोनी ताई, काम है मन्नै तो, जाके आऊं। भला हो बेटा तेरा, देख ले, बुलांदे भाज्या आया छोरा। आजकल कित रहै है तू? कित ना बाबू, तेरे धोरै बैठ्या रै। तनख्वाह भी कोनी ल्याया, ड्यूटी पै जावै के नहीं जांदा? जाऊं सूं बाबू, 2 महीने हो गए मन्नै सैलरी कोनी मिली सै। बस यो बहाना है तेरा तो। तो मैं के झूठ बोलूं हूँ बाबू? मिलदी है सारी तेरे हाथ पै धर दूंगा। आधी बार तू ड्यूटी पै जा, आधी बार कोनी जांदा, कौण देगा तनख्वाह तन्नै भाई? जितनी मिलेगी उतनी ल्याके दे दूंगा, बस। ठीक सै, न्यू करिए, आज मेरी कड़ में दर्द है अर रात का अपणा पाणी का ओसरा है, तू पाणी लाण चल्या जाइए आज। बावळा हो रहा है के बाबू? अपणा कोनी लागै पाणी एकला भरया तन्नै है? क्यों भाई, खांदे आली दोनों कोनी कहोगे, गेल अंदर हो गए तमी। हाँ तो गेल चाल पड़िए तू, फेर तो मैं ला लूंगा, लेकिन एकला मैं कोनी जाऊं बाबू, मन्नै लागै डर। के बात है, खांदे कोनी के थामी? एक वो डिम्पल सै घर नै कोनी बड़दा, इसा व्यापारी बण्या है। अरे कद बड़े हो गए थामी, थामनै डर लागण लग गया। बाबू, बड़े बेशक तो हो गए हो, डर भी बड़ा हो रहा है। देख, हाथ जुड़वा ले, मैं एकला पाणी लाण जाऊं कोनी। आप एक काम करांगे, मजदूर पर लगवा लेंगे, मैं दे दूंगा मजदूरी। तू तनख्वाह देंदा कोनी, मजदूरी दे देगा? अर इसी ए बात थी, मन्नै पहला बता देंदे, मैं किल्ला ठेके नै दे देंदा। बाबू, मैं किल्ला ठेके नै देण की कोनी कहंदा, बस जो इब घर में चाल रहा है ना, समझ्या कर। बस, यो बहम तन्नै ही पाळ लिया के? अरे लुगाई पताइयां की तो बात सुणी थी के भाई डरै होवै, आदमी कद डरया करै भाई? स्यामी खड़ी दिखै है ना बाबू, जिब आदमी के भगवान भी डरै है। हमनै तो किम्मे कोनी दिखदा भाई, दिन रात खेतां में रहां हां। बाबू, बहस करण का कोई फायदा तो सै कोनी। चाहे तू किम्मे कह ले, मैं एकला जाऊं ना जाऊं। ठीक सै, आग ला दो, मन्नै काले चाब रखे हैं, जाणा पड़ेगा, इब काल तो ला दूं हूं, आगे ठेके नै दूंगा साळ्यां नै। कौन है तू? के करण लाग रही है यो? माँ, माँ! तू कौन है? केपी, के बात है बेटा, के हो गया? माँ, मन्ने डर लागण लाग रह्या कसूता। अरे क्यां तै डर लागै तन्ने? इब के दिख गया? माँ, 24 घंटे नू लागै है, छण छण हो रही जणू मेरे पीछे। मेरे कान पाट जाए माँ इस आवाज ने सुण सुण के। फिर इब मैं के करूं? वो छोरे ने भी 3 दिन का टाइम दिया है, वो भगत कै जा के आऊं अर मैं इब और किसे ने मैं जाणदी भी कोन्या। माँ। हाँ। एक बात कहना चाहूँ था, कदे या वाहे तो नहीं है? चुप! आग लगा दे उसका गेर का मटिया तेल। उसका तो जिकरा ए ना करे घर में। अर बेटा, उसका जिकरा करेगा ना, तो भीत कोळा का भी कान सै, के बेरा कौन सुण लेगा। तेरी जबान पे नहीं आणा चाहिए उसका नाम। माँ, समझ में आगी? जबान पर तो कोनी ल्यांदा, बस मन्ने लागै है कदे। मैं न्यू कहूँ उसका जबान पर नाम ही नहीं आणा चाहिए। चुप हो जा अड़े। बहुत होली। अड़ै गू खागी वा। गई सुसरी, आई गई। माँ, बस मेरा पीछा छुड़वा दे सच में। हाँ, तेरा पीछा छुड़वा दूंगी मैं, तेरा इलाज करवा दूंगी, ठीक है? तंग हो लिया घणा। कोई बात ना बेटा, मैं भी परेशान हो रही हूँ। कई दिन हो गए, मेरा इस घर में जी कोनी लाग रहा, बस न्यू हो रहा, जणू भाज ल्यां आड़े तै। एक काम कर ल्यां तो माँ। हाँ। आपां यो बेच बाच के किते और ले ल्यां। हाँ, एक बार रुक जा, यो दिखा ल्यूँ हूँ मैं उसने, बात बणगी तो ठीक सै, ना इसने बेच देंगे। Our new कहा करे बेटा, ऊपरी पराई किते पैंडा ना छोड़े, ये तो उड़े भी जा लेंगी, इन्हें के साधना की जरूरत सै। माँ, क्यों डराण लाग रही है? मैं डरांदी कोनी बेटा, तू डरे ना, तेरी माँ तेरे गेल है ना। बस एक ए बात का ध्यान राखिए, उसका किते जिक्रा नहीं होणा चाहिए तेरी जबान तै। कदे तेरा बाप आगे जिक्रा करे, कदे और आगे करे, ठीक सै? ठीक। हाँ, करड़ा दिल कर के रह। अरे मैं औरत सूं। ठीक सै। मैं भी तो छाती करड़ी कर रही हूँ, तू तो आदमी है बावला। चल बाहर। ठीक सै माँ। छड़ दे। रजनी, आड़ै क्यां तै बैठी है तू? खड़ी हो, देख कड़ै बैठी है पसरी। ए, देख क्यूकर हालण लाग रही है रजनी। क्या हो गया इसका? बेरा नी माँ, देखिए एक बारे। रजनी। खड़ी हो। ए रजनी, ये क्या हालण आ रहा है तेरे में? आड़ै क्यां तै बैठी? क्या हंस रही है? के बेरा? हो गया तेरे? रजनी नहीं हूँ मैं, प्रीति हूँ, प्रीति। भूल गई मन्ने? प्रीति, फिर तू आड़े के लेण आई है? मैं उरे के लेण आई हूँ? मैं तो उरे तै गई कोनी थी। के बात, भूल गया मन्ने? हैं? तेरी माँ ने प्रेस लगा के मैं मारी हूँ, भूल गया के तन्ने? दिलाऊं याद? क्यों झूठ बोलण लाग रही है? मन्ने कद मारी थी तू? न्यू झूठ बोलण लाग रही स्याणा या। अरे। ओ, कोई प्रीति प्रीति कोनी। के कहण लाग रही है? देख, तू जो भी है, सच सच बता, उरे के करण आई है? अर तेरे गैल के होया है? म्हारे तै कुछ बताओगी जब भी तो इंसाफ मिलेगा ना। मैं प्रीति हूँ। इन्होंने दोनों माँ बेटा ने मैं प्रेस लगा के बेमौत मार दी। निकल तू आड़े तै। ये करण लाग रहे हो आप? कितनी बार कह राखी है, अक रसोई में ना बड़या कर, समझ में कोनी आंदी तेरे? फिर काम तो करना पड़ेगा ने। नू काम करेगी? यो सब किमे नाश करके गेर दिया तन्ने आड़े। तेरे बाप ने ल्याके दिया था? के बोलण लाग रहे हो? मेरा बाप उरे क्यों ल्याके देगा? तो और किसने कहूं मैं? 1 रुपये का फायदा नहीं करया तन्ने आज ती। घर में नुकसान ही नुकसान करण लाग रही है, जब तै आई है। उसमें मेरा के कसूर है? हो जाए गलती एक आधी बार। गलती तू जानबूझ के करे है, तन्ने मजा आवे है इस घर में नुकसान करदी आणी। मैं नू कहूं हूँ, दूर रहा कर बस। किसी पागल बात करण लाग रहे हो। कौन लुगाई खुश होगी अपने घर ने नुकसान करके? तेरे बरगी लुगाई, ठीक सै। देख प्रीति, प्यार तै समझाऊं हूं, मान ले। इस घर तै है ना, जितना दूर रहेगी उतना ठीक सै, अर मेरे तै भी। तो घर है मेरा यो, और आप पति हो। मैं कोनी मानदा तन्ने अपनी पत्नी, जबरदस्ती ब्याह होया था मेरा यो। चाहे आप मानो चाहे ना मानो, लेकिन मन्ने आप ते पति मान राख्या है। अर आपके गेल सात फेरे लेके आ रही हूँ। चाहे आप मारो, चाहे छोड़ो, इस घर तै मेरी अर्थी ए जाओगी, मैं ना जाऊँ उरे तै। अगर वह सात फेरे जब मैं किसे पीसे आली गेल लेंदा ना, तो आज सुख चैन तै बसदा, लेकिन थारा नंगड़ा गेल मेरा बाबू ने दुआ दिए। कोनी था मेरा बाप का ब्योंत, यो थोड़ी है कि हर एक बात पै ताने दोगे आप। तो कोनी ब्योंत था, तो आड़े के तेरी इसी तिसी कराण नै आई थी? दहेज ही सब कुछ होवे के? हर एक बाप अपनी बेटी दे दे ना, तो वो अपना सब कुछ दे दे है। वो है सब, सच्चाई है या, सब किमे हो है दहेज, या पढ़ाई लिखाई या नौकरी, इसे चीज खातर करी जा है। फिर आप खुद भी तो कमा सको हो, भगवान ने आप ते दो हाथ पैर दे राखे हैं ना। मैं रैपटा मारूंगा, लिकड़ आड़े तै। आँख खराब कर दे है। देख माँ, बर्दाश्त तै चीज बाहर हो ली है, मन्नै या पसंद कोनी, अर मैं इसके गेल कोनी रह सकता। तो बेटा, तेरे बाप की पसंद है या? कित काढां इसनै, आपां नै ए काढ देगा वो, अपनी इतनी हिम्मत कोनी। तो बाप की पसंद है या, दहेज भी कोनी ल्याई, किम्मे भी कोनी। फिर इसनै काढण तै बढ़िया तो और घणे इलाज सै। तो माँ कर ना किमे, मैं तंग आ लिया जमा। तू एक काम कर, तेरी माँ तेरे गेल है, इसनै मार द्यां तो। मार द्यां? हाँ, पैंडा छूट जाएगा अपना, अर कह देंगे करंट लाग के मरगी। बाबू नै बेरा पाट गया तो माँ? बावला हो रहा है के, उसनै कौन बताओगा? अर वो के 24 घंटे इसके गेल गेल रहवै है? घर में तो आपां रहवां माँ बेटा, वो तो बाहर रह है, उन्नै भेद ए ना लागण देवां। देख लिए माँ तू, ठीक सै ना यो? तेरी माँ है ना तेरे गेल, क्यों टेंशन ले रहा है? ठीक सै यो, जब ए तो कही है मन्नै। के हो गया माँ? माँ, के हो गया? सवाल जवाब ना करे, जो काम कहूँ ना वो कर ले, या प्रेस ठा अर तार लगा। तो माँ, थम न्यू ही कह दो ना प्रेस करनी है, मैं कर दूंगी। इतनी जबान क्यां तै लड़ावै है, लगा तार यो। ठा लेगी? करूँ माँ। बड़े छाती के पां लगा रखे तन्नै, लगा तार लगा, तार लगा दे। लगा तार। के करण लाग रहे हो यो आप? मैं जो भी करण लाग रही, वो ठीक करण लाग रही। और चिल्लाण की कोई जरूरत नहीं है। घणी करेगी ना, तो थोबड़ में हाँ, कोई गलती हो रही है तो मुझे बता दे, मैं वो सुधार लूंगी। अरे, तैं तो न्यू कह था, वो आप तै मरी है। भाई, झूठ बोली थी अमीना। करया क्यों तन्नै यो? मैं पसंद कोनी थी इसके धन दौलत, इस घर में कुछ भी कोनी। अरे बेशरम, पसंद नहीं थी तो नाट जांदा। सौ रास्ते थे, किसे की जान लेणी जरूरी थी के तन्नै? अर जो उसकी जगह थारी खुद की बाहण होंदी अर कोई उसके घेटे में गूंठा दे दे रे, तो के करो रे? अरे माँ, तन्नै शर्म कोनी आई? हैं? माँ नै कही थी, अक मार द्यां, किसे नै बेरा कोन पाटै। माँ तो कह देगी, कुआं में पड़ जा, पड़ जा के। हाँ भाई, इसकी कोई गलती कोनी। मन्नै या राय दी थी इसती, अर इसनै मारी कोनी, हाँ, मन्नै ही मारी थी। वाह माँ, मान गए। तू तो तड़के इसनै मार देगी। मैं मेरे काका की छोरी नै न्यू लेके आई थी, अक बहुत बढ़िया परिवार है। मन्नै के बेरा इस परिवार में हत्यारे बसैं हैं। अच्छा, ये कहता तुमने? बेटा। लालच आ रहा था, न्यू सोचे दूसरी बहू ले आऊंगा और इतना धन ले आओगी बात। इतना गिर गया खेती। इंसान जो भी कर्म करे है ना, उसका आगा हो है। जो थारा आगा आ गया। अरे सात फेरे करके लिया था, के कसम खाई थी तन्नै? हो। बेटी, इब तू के चाहो है? तेरी आत्मा ने शांति कुकर मिले? माफ कर दे प्रीति, यामी ने। तने अर मैं माफ कर दूं? गलती के थी मेरी? गरीब घर की छोरी थी, या गलती थी के? तन्ने पसंद कोनी थी मैं, मेरी या गलती थी के? छोड़ देंदे, तलाक दे देंदे, घर ते निकाल देते। मेरी जान लेने की किसने कही थी? बेटी, गलती होगी मेरे तै। सही कहा बेटी, जिसकी मौत नहीं आ रही हो अर टेम तै पहले उसते कोई मार दे, उसकी आत्मा नुए भटक्या करे। इब तू के चाहो है, वा बात बता हमने। इंसाफ चाहूं मैं, ताकि मेरी की तरह किसी गरीब की बेटी की नु धन के लालच में जान ना ली जा, नु वा बेमौत मारी ना जा। और कुछ ना चाहिए मने। बेटी, मैं तेरे तै वादा करूँ हूँ, तन्ने इंसाफ मैं दुआऊंगा। फिर तू मेरे तै भी वादा कर, तू दोबारा रजनी नहीं सेधेगी। ठीक सै? मैं वादा करूँ हूँ कि मैं इस देहली पर दोबारा मुड़ के ना आऊंगी, लेकिन मन्ने इंसाफ चाहिए। इंसाफ मिलेगा तन्ने, चिंता ना कर। डिम्पल, पकड़ इसने, थाने में पकड़ा के आवांगे इन्हें। रजनी। आगे न हो ले। रजनी। सजा मिलेगी तमने। रजनी। आगे न हो ले। रजनी। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। राम राम जी सारयां ने। वीडियो थमने देख ली भाई, इसमें मैंने के दिखाने की कोशिश करी है। देखो, आप जो भी गलत काम करांगे ना, वो चाहे आप कितना ही छुपाने की कोशिश कर लिया, वो छुपे कोनी भाई। देखो, आप नू लागे कि आप ने कोई देखदा कोनी, लेकिन वो ऊपर आला देखण लाग रहा है। न्याय उसने करना हो भाई, वा अदालत सब तै बड़ी है। तो ये गंदे कर्म क्यों करण लाग रहे हो, जो मन्ने अर मेरी माँ ने करया? चंद पीसे दहेज खातर, अक वा गरीब घर की थी, मार द्यां, अमीर आ जाएगी ना, गलत है। सच्चाई हकीकत में आज में के समाज में या चीज़ बहुत ज़्यादा होण लाग रही है दहेज के चक्कर में। भाई, जो माँ बाप अपनी बेटी दे दे है ना, वो नू लगा लो सब किमें दे दे है रे। फिर अपना 10 नूह भगवान ने दे रखे हैं, उनकी कमाई करो, उन तै अपना पेट भरो भाई। तो भाई, मामी ने जो गलत काम करया है ना, उसा गलत काम कोई भी मन मत करो। और मैं तो उनने सही मानूंगा भाई, जो रपिया नारियल में ब्याह करे हैं, सैल्यूट करांगे उनने, और करना भी चाहिए भाई। क्योंकि भाई, एक बाप के ऊपर जब ब्याह करे है ना, तो बहुत ज़्यादा जिम्मेवारी पड़े है, और फिर ऊपर तो दहेज की मार और हो जा, तो उसका जीना जीना कोनी होंदा भाई। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।